ओतायो फ़कीर खे गद किरायो हेठि उती मथे कपिड़ा छंडण लॻो। कपिड़ा छंडण खां पोइ छा चवणु लॻो, चयईं जेको तोखे चवां सो तूं अॻे आहे, हाणे छा चवां। जी हाँ बिल्कुल, तूं बड़ा खुश आहीं। हाँ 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 बिल्कुल, तोखां सवाइ मानी कोन थी वणे। अलाह ॼाणे थो तोखां सवाइ मानी मां कहिड़ी खावां, मानी मां कोन खाईंदो आहियां। न जानू न तोखां सवाइ मानी कोन खाईंदो आहियां। बाक़ी चांवरनि खे सुठो भरो ॾींदो आहियां, पाट जो पाट खाई वेंदो आहियां। ताहिर, कुछ ॻाल्हियुनि जो जवाब ख़ामोशी हूंदी आहे। ए ताहिर, कुछ ॻाल्हियुनि जो जवाब ख़ामोशी हूंदी आहे। ऐं ख़ामोशी कूंदर तमामु सुठी हूंदी आहे, तमामु बहितरीनु हूंदी आहे, तमामु लाजवाब हूंदी आहे। ए ताहिर, कुछ ॻाल्हियुनि जो जवाब ख़ामोशी हूंदी आहे ऐं ख़ामोशी कूंदर तमामु सुठी हूंदी आहे, लाजवाब हूंदी आहे, मज़ेदार हूंदी आहे। दोस्तो, अव्हांखे हिकु मज़ेदार ॻाल्हि ॿुधायां थो त शादियुनि में हिकु अहिड़ी माई बि हूंदी आहे, त शादियुनि में हिकु अहिड़ी माई बि हूंदी आहे जेका छोकिरनि ऐं छोकिरियुनि ते नज़र विझंदी आहे, ॾिसंदी आहे त कहिड़ो छोकिरो कहिड़ी छोकिरी सां घणो फ्री थो थिए। अक्सर मूं आज़मायो आहे, तव्हां बि आज़मायो हूंदो, घणनि खे ख़बर आहे, घणनि खे नाहे ख़बर, घणा तजुर्बा बि करे ॾिसंदा त उन्हनि खे ख़बर पइजी वेंदी त अक्सर शादियुनि में हिकु अहिड़ी माई बि हूंदी आहे जेका ॾिसंदी आहे त कहिड़ो छोरो कहिड़ी छोकिरी सां घणो फ्री थिए थो। चयाईं ताहिर, वॾो सुलझल आहीं जो हर वक़्तु तोखे चहिरे ते मास्क पातल हूंदो आहे। चयाईं ताहिर, वॾो सुलझल आहीं जो हर वक़्तु तोखे चहिरे ते मास्क पातल हूंदो आहे। चयमि सुलझल आङूठो आहियां, चहिरे ते मास्क करोना खां न बल्कि कर्ज़नि खां पाईंदो आहियां। छा कर्ज़नि खां पाईंदो आहियां? जेकॾहिं तव्हांजा कुत्ता तव्हां ते भौंकण शुरू कनि त फौरन सम्झी वञो को ॿियो वधीक खाराए थो उन लूसी कुत्तनि खे। दुनिया वारा अव्हांजा कारनामा ॾिसंदा, पर अल्लाह पाक अव्हांजी नियत ॾिसंदो। मौला जो कौल आहे, कंहिंखे अकेलो घुमंदे ॾिसो त सम्झी वञिजो उहो सचो इंसान आहे। टोला हमेशह मुनाफ़िक़नि सां गॾु हूंदा आहिनि। हमेशह हिकु नंढड़ी कोशिशि ज़रूरु कंदा करियो त अव्हांजे करे कंहिं ग़रीब जी दिलि न ॾुखे। मौत त उन ॾींहुं अची वियो हो ताहिर, जॾहिं पंहिंजा ॾिनल सॻा हुनजी ॿकरी खे पातल ॾिठमि। हाणे जो हाणे हिते वेठो हुयुमि त ॿाहिरि होको ॾिठमि। 5 मिंट पहिरियां ॿाहिरि होको ॿुधुमि। छा पियो चए? 300 में सॼी ज़िंदगी वेही खाओ, 300 में सॼी ज़िंदगी वेही खाओ। त मां परेशान थी वियुमि। मां चयुमि 300 में सॼी ज़िंदगी वेही खाओ। जंहिंमहिल ॿाहिरि वयमि उन खां पहिरियां छा थियो, छा पियो सोचां तव्हांखे ॿुधायां, तव्हां सां ॻाल्हि शेयर कयां त भला ॿुधो। उन खां पहिरियां सोचियुमि यार 300 में सॼी ज़िंदगी वेही खाओ, ॿियो छा खपे। हूअं ई लोड़े तगारी खणी बेज़ार थी पिया आहियूं। 300 रुपया ॾियारी ठाहियूं था, सभु खपी वञनि।
खपी वञनि अटो ऐं गिह में पूरा आहिनि 300 रुपया। सो सोचनि यार 300 में सॼी ज़िंदगी वेही खाओ, ॿियो मूंखे छा खपे, ॿियो मूं ग़रीब खे छा खपे। ॾाढो ख़ुशि थियुमि दिलि ई दिलि में, अंदरि ई अंदरि में, मन ई मन में नचंदो पियो वञा, घुमंदो पियो वञा, फिरंदो पियो वञा, बसि दिमाग़ु कमु न पियो करे, ख़ुशी में माना जीअं इंसानु हूंदो आहे का ख़बर न पवंदी आहे। जंहिंमहिल दर खां ॿाहिरि निकितुमि, तव्हांखे ॿुधायां छा थियो। ॿाहिरि ॾिठमि कुर्सियुनि वारो कुर्सियूं पियो विकिणे, अंदरि ई सड़ी वियो मुंहिंजो। तारीख़ गवाह आहे, मच्छरनि ऐं महबूबनि हमेशह रतु ई पीतो आहे। शादी हिकु ख़तरनाक हादसो आहे, जंहिंजो FIR मौलवी कटींदो आहे, मौलवी। मूं पंहिंजी ज़िंदगी जा रुख बदिलाए छॾिया आहिनि, ताहिर मौलाई। जेको यादि कंदो उनखे यादि कबो, मुंहिंजा बि घणा पंहिंजा हुआ, वक़्तु आयो औकात ॾेखारियऊं, हाणे कोई बि पंहिंजो न आहे। असां उन्हनि मैदाननि जा रांदीगर आहियूं जिन मैदाननि जो तूं तमाशाई आहीं। शादी तो कज़न से होनी है, इसीलिए चुप करके सारे सो जाओ, मैं भी सो जाता हूँ।